खँ। मन्त्रीमण्डल पुनर्गठन स्थगित, ओली व प्रचण्ड थःथःगु हे अडान। जाति व भाषाया आधारय् नां मतंगुलिं पूर्व प्रधानमन्त्री डाक्टर बाबुरामया आक्रोश। संस्कृति पर्यटन मन्त्री योगेश भट्टराईयात कोरोना भाइरस संक्रमण। कोरोना संक्रमित नेकपा सचेतक शान्ता चौधरी आइसियु दुने। स्वनिगलय् 2672 कोरोना संक्रमण पुष्टि। गोदावरी नगरपालिका 6 वाया निंतिं बन्द। तनहुँ जलविद्युत आयोजनाया विद्युत गृह निर्माण प्रभावित। ट्रम्पं व्हाइट हाउसय् सार्वजनिक ज्याझ्वः यात।